ओहो, शायदि गुरु अमरदास महाराजन जी साखी ईंदी आहे त उन्हनि जे हिकिड़े सेवक खे घमंड थी वियो, अभिमान थी वियो कि मूं जहिड़ो सेवक न हूंदो। ऐं हले त आख़िर उहो हलणु चलणु, उहो रौब, उहो तरीक़ो ॿुधाए वठंदो आहे कि हिन जे अंदरि अहंकार अची वियो आहे। ऐं कॾहिं मुंहं सां चई छॾियईं सतगुरनि खे त सतगुरु मूंखे लॻे थो तव्हांजो सभिनि खां प्यारो सेवक केरु आहे? पुछे पियो, मन में चए पियो मुंहिंजो ई नालो ईंदो त मां त साओ करे खोटियान थो पियो। हा, चवंदा त मूंखे ई, त सतगुरु अंतर्यामी सम्झी विया त हिनखे अभिमान अची वियो आहे, हीउ करे कुझु कोन थो ऐं सम्झे वधीक थो पाण खे। हा, त गुरु ॿुधायो न तव्हांखे, सतगुरु सभिनि खां जेको तव्हांखे ॾाढो प्यारो लॻे, जेको सत्संग ते हले, वचन खणे, सेवा करे, समय ते तन मन धन सां अर्पण करे, समर्पण करे, सेवा करे, उहो तव्हांजो कहिड़ो सेवक आहे? त सतगुरु चवनि था हा हा ॾाढो प्यारो सेवक आहे, मूंखे ॾाढो प्यारो आहे उहो। हा, कहिड़ा कहिड़ा साईं? मुंहिंजो ई नालो ईंदो। चई उहो फलाणे नगर में 3 नंबर गलीअ में रहंदो अथई, उनजो नालो हे अथई, 12 वॼी आहे। चई कमाल आहे, हिनखे त वधीक ॾिठो ई न आहे। उनखे चवनि था सतगुरु ईंदो बि घटि आहे त? चई गुरु उहो माण्हू? हा हा, त हो त रोज़ न ईंदो आहे। चई रोज़ न ईंदो आहे, पर जेतिरा बार आयो आहे कोई वचन छॾे न वियो आहे। उहो असांजो सौदो असांखे वापसि न ॾेई वेंदो आहे, खणी वियो आहे। हो उते वेठो आहे, शहर परते वेठो आहे, लेकिन उनजी दिलि हिन महिल बि मूंखे यादि करे रही आहे, प्रभुअ खे यादि करे रही आहे। हरे राम। ॿियो चई सभु गुण आहिनि उन में, तूं केवल दर्शन कर अच त तुंहिंजी ज़िंदगी बदिलजी वेंदे। हा गुरु जी, मां अहिड़े सां मिलणु चाहींदुमि, वञ तूं असांजे तरफ़ां मिली अचेसि, हा न, हा कुशल समाचार असांजो ॾेई अचेसि, उनजो वठी अचु। इन बहाने मिली आहे। गुरु जी मां हाणे ई थो वञा। वियो, उन नगर में पहुतो, 3 नंबर गली में पहुतो। वञी करे पुछियईं भाई फलाणे सेठ जो घर? चई उहो साम्हूं अथव, जाते बैंड बाजा वॼी रहिया आहिनि, दिल दमामा वॼी रहिया आहिनि। हा हा, उहो ई उनजो घर अथव। ॿाहिरि ॾिठईं त माहौल शादीअ जो आहे, लाॾा था ॻाइनि पिया ऐं बढ़िया नचनि ॻाइनि था, ख़ूब भंडारा प्रसाद हलनि था। अंदरि वियो, चई सेठ जी किथे? चई बाबा जन त अंदरि कमरे में वेहंदा आहिनि, भॼन कंदा आहिनि, उते वेठा हूंदो। कमरे में वियो उनखे मिलण जे लाइ, त अंदरि वञी छा थो ॾिसे पियो त उहे त चुपचाप वेठा आहिनि हिकिड़े कमरे में वेही करे, उहे लकड़ियुनि जो ऐं रस्सी ॿधी करे लकड़ियूं था तयारु कनि। अरे बाबा तव्हां फलाणा महिल आहियो? हा हा, मुंहिंजो ई नालो आहे। कीअं आया हो, काथूं आया हो? चई मूंखे सतगुरु साहिब जन पाण तव्हां सां मिलण जा मोकिलियो आहे, सतगुरनि मोकिलियो आहे। ॿुधी करे नेण भरिजी आया, गले लॻायूं उनखे। अरे मां त तव्हां सां पहिरियों थो मिलां। भाई तव्हां पहिरियों था मिलो, लेकिन आया काथूं आहियो? असांजे मुर्शिद जे दर तां आया हो। मुर्शिद जे दर तां नंढड़ो ॿार बि अचे त असांखे ॾाढो प्यारो आहे, उहो पूजनी आहे। घणी सिक सां विहारे, बढ़िया प्रसाद खाराए करे, पूजन अर्चन जहिड़ी उन में आदर सत्कार जी भावना रखी, वचननि सां स्वागत करे ऐं पुछणु लॻो कहिड़ा हाल चाल आहिनि, कीअं तव्हां दर्शन ॾिनो आहे? असां वॾनि भागनि वारा आहियूं। बसि मूंखे गुरुनि चयो तव्हांखे यादि पिया कनि, चवनि पिया हे मूंखे ॾाढा प्यारा आहिनि, इन करे तव्हां सां मां मिलणु आयुमि। महाराज ॿाहिरि ॾाढो शोर थो थिए पियो, बैंड बाजा था वॼनि। हा हा, सभु कृपा आहे प्रभु जी। छा चइनि? कि मुंहिंजे पुट जी शादी थियण वारी आहे। अच्छा, हा हा, मुंहिंजे पुट जी शादी थींदी, अॼु ई बारात निकिरंदी। अरे त सभु ओड़े नचनि ॻाइनि था, तव्हां हेॾे वेही करे छा था कयो? हे रस्सी, हे लकड़ियूं। चुप थी वियो। बाबा ॿुधायो न मूंखे। चई हूअं त न ॿुधायां तव्हांखे, पर गुरुनि मोकिलियो आहे त कोई राज हूंदो। तव्हांखे मां ॿुधायां थो कि जेॾी महिल मुंहिंजो पुटु घोड़ीअ ते चढ़ंदो ऐं अधु सफ़र तय कंदो बारात जो, त हलंदे हलंदे उहो किरी पवंदो, उनजे मथे खे चोट लॻंदी, गुज़ारे वेंदो। केरु गुज़ारे वेंदो? अरे मुंहिंजो पुटु जंहिंजी शादी थियण वारी आहे, उहो गुज़ारे वेंदो। हा, हीअ उनजी काई थो तयारु कयां, छो जो समय घटि रहंदो। सूर्य अस्त खां पहिरियों वरी उनजो अंतिम संस्कार बि त करिणो आहे। इन करे सभु दुख में हूंदा, शोक में हूंदा, इन करे मां पहिरियों खां तयारी थो करे रखां। ॾाढो अचंभित थी वियो। चई महाराज मूंखे तव्हांजी काई ॻाल्हि सम्झ में नथी अचे। मतिलबु?
चई तव्हां था चओ शादी थियण वारी आहे, तव्हां था चओ वरी गुज़ारे वेंदो, तव्हां त ईअं था ॻाल्हायो ॼण तव्हांखे सभु छा थियण वारो आहे पतो थो पए। चई पतो थो पए तॾहिं त उहो सभु कयां थो। तव्हांखे कीअं थो पतो पए? चई गुरुनि जी कृपा आहे, प्रभुअ जी कृपा आहे। गुरुनि जेको नाम ॾिनो आहे उहो मां बिना स्वार्थ बिना कामना जे निरंतर सिमरन कंदो आहियां। एतिरे निंड में बि मां सुम्हंदो आहियां न प्यारा, त उथंदो आहियां त उहा धुन हलंदी रहंदी आहे। उहो हरीअ जो नाम, उहो सांवरे जो नाम, उहो राम जो नाम ॾींहं राति जपण सां अहिड़ी नंढी नंढी ॻाल्हियूं कई, पंहिंजो पाण ई प्रगट थी वियो। हलो ठीकु आहे, मां मञी वियुमि, लेकिन तव्हांजो पुटु गुज़ारे वेंदो, तव्हां तयारी था कयो? अरे त हुनजे बचाइण जो कोई उपाय कयो, तयारी कयो। चई न न न, हे त मूंखे पतो आहे, जेकी होनी थियणी हूंदी आहे न, सॼी दुनिया हिकु तरफ़ थी वञे, उहा थी रहंदी आहे प्यारा। कमाल आहे, तव्हां कहिड़ा माण्हू आहियो? एॾो वॾो शोक तव्हां वटि अचण वारो आहे, तव्हां चओ था होनी आहे। हा हा, इहो थी रहंदो, कोई रोके नथो सघे। वरी होनी त थी रहंदी, उन भाणे खे मिठो करे बि मञिणो आहे। असांजे गुरुनि इहो ई सेखारियो आहे, हिकिड़ो भक्ति कयो, ॿियो धीरज रखो। तव्हां कीअं भाणो मिठो करे मञींदव? चई ईअं इन करे कि मां पंहिंजो कंहिंखे न सम्झंदो आहियां, बसि प्रभुअ खे पंहिंजो सम्झंदो आहियां। उनजो नाम मुंहिंजो आहे, भक्ति मुंहिंजी आहे, भॻवान मुंहिंजा आहिनि, ॿियो सभु उन जो आहे, त कंहिंजो शौक़ु कयां। हे संतान, हे परिवार, मां सभिनी श्याम सुंदर खे समर्पण कयो आहे, इन करे उनजो मूंखे कोई दुख कोन्हे। हीअ सभु ॻाल्हियूं थो करे, पागल अलाए कहिड़ा मन में चवणु लॻो, ठीकु आहे बाबा मां रुकां भले? हा हा तव्हां रुको। ऐं उनजो सभु उहो सभु शादी ॾिठी, सभु ॾिठो, धूमधाम सां नचणु। अचानक घोड़ी हलणु लॻी, काथे लड़खड़ाइजी वई, ऐं अची किरियो ठका, ॿ टे गुलाटी खाई, उनजो मथो वञी पथर सां टकरायो, ऐं उहो घोटु उते ई गुज़ारियो। हरे राम, उते ई गुज़ारियो। ऐं वाकई समय गुज़री वियो। चयूं भाई समय काई वाई तयारु करणी आहे, समय आहे, त चयूं बसि तयारु खणी आयो काई, ऐं हुनजो संस्कार बि थी वियो। वापसि आयो गुरुनि वटि, त चरण पकड़े जारो जार रोअण लॻो। अरे प्यारा तूं छा थियो, छा ॾिसी आहीं? पूरी ॻाल्हि चई ॿुधाई। चई इहो गुरसिख मूंखे प्यारो आहे,